परमेश्वर हमन ला विश्वास देथे। रोमी 12:3 कहिथे, परमेश्वर हरेक झन ला परिमाण संग विश्वास दे हे। तेकर सेती आप करा विश्वास हे, विश्वास बर प्रार्थना मत करव। मोला विश्वास बर प्रार्थना करे के जरूरत नो हे, मोर करा जे विश्वास हे, मोला खाली ओला उपयोग करे के जरूरत हे। वास्तव में ये एक ठन शक्तिशाली बल हे, जे हमर आत्मा म रहिथे, अऊ जब एला मुक्त करे जाथे, उ शक्तिशाली बल ला, जे हमर आत्मा में रहिथे, एला मुक्त करे जाथे, त हमर जीवन म जबरदस्त चीज हो सकथे। जइसे बाइबल कहिथे, जब कोनो धार्मिक इंसान प्रार्थना करथे, त बड़ अकन बल जमा हो जाथे। त विश्वास एक ठन शक्तिशाली बल हे भई। हमर म विश्वास हे, हमर म विश्वास होथे, लगथे कि ब्रह्मांड म एक तरह के नियम काम करथे, जेला मैं उपयोग करव या गंवावव कहिथंव। यदि आप अपन मांसपेशी के उपयोग नइ करहू, तो कमजोर बन जाही अउ आप एकर उपयोग नइ कर पाहू। अउ जब आप ई भार ला हटा देवव, तो कुछु समय के बाद आपके मांसपेशी कमजोर पड़े लगही, अउ तेकर सेती आप ला एक ठन उपचार करे ल पड़ही, आप ला दोबारा पूरा तरह ले सशक्त बनाए ल पड़ही। विश्वास संग घलोक अइसने होथे, हरेक झन ला बने परिमाण म परमेश्वर के विश्वास दे गे हे भई, अउ कोनो अइसे विश्वास नइ, फेर परमेश्वर के विश्वास। आप म कुछु न कुछु तो विश्वास होए ल चाही, वरना आप सुबह बिछौना ले नीचू नइ उतर पात रहो भई। जब सुबह में आप बिछौना ले बाहर आथव अउ विश्वास ले अपन भुइयां ऊपर गोर रखथव, तो जमीन ऊपर स्थिर होथे, तो आप सोज खड़ा हो जाथव। हमन हर समय विश्वास ले काम करथन। आमीन। बच्चा मन ला बड़ा करे बर आप करा विश्वास होना है, बिहाव करे बर अउ लंबा बरस तक विवाहित रहे बर आप म विश्वास होए ल चाही। फिर जब हमन समझे लगबो कि मसीह में एक ठन विश्वासी होए के नाते हमर म परमेश्वर जैसे विश्वास है, त इही परमेश्वर के वास्तविक विश्वास है, जे हमर म डाले गे है। ई हर एक इंसान जैसे विश्वास नो है भई, ई एक ठन ऐसे विश्वास है, जब हमन सुबह उठते भुइयां ऊपर गोर रखथन, फिर हमर म परमेश्वर जैसे विशेष विश्वास है। अउ पौलुस ह उ हद तक पहुंचे गे रिहिस, जिहां उ विश्वास के द्वारा जियत रिहिस, कहे रिहिस कि अब से मैं जीवित नइ हंव, फेर मसीह यीशु मोर म जीवित है, अउ अब मैं ओकर जीवन हंव, जेहा अपन आप ला मोर बर कुर्बान कर डारिस। अब जरूरी नो है कि हमन विश्वास ला महसूस करें या एला देखें। विश्वास एक ठन निर्णय होथे, जे हमन लेथन कि हमन काकर ऊपर भरोसा करेन। एला मैं दोबारा कहे ल चाहत हौं, विश्वास कोनो भावना नो है कि "ओ, मैं महसूस करत हौं, ओ, ऐसे करत हौं।" मैं ऐसे नहीं कहत हौं, आप लोग मोला सच में विश्वास योग्य महसूस होवत हो। आप ला पता है, जब मैं ह ए करे बर बाहर आत हौं, तो कबो-कबो मोला सच में अभिषेक जैसे परमेश्वर के आत्मा ले भरे हुए महसूस हो जाथे, अउ कबो-कबो मोला थोड़किन भी महसूस नहीं होथे। पर मोला पता है कि यदि मैं विश्वास के कदम रखंव, तो परमेश्वर हमन ला हमेशा मिलथे, जब हमन विश्वास के कदम उठाथन अउ उ हमर मदद करथे उहाँ पहुँचे में, जिहाँ हमन ला होए ल चाही। यदि हमन इहाँ खड़ा रहेन कुछु महसूस करे बर, तो हमन हमेशा बर इंतजार करत रहि जाबो, काबर कि विश्वास उ चीज मन के प्रमाण हे, जेला हमन नइ देखथन। अउ ये आत्मिक प्रमाण हे। बहुत तरह के लोग मन चर्च म आथे अउ हर रविवार नहीं सीख पाथे कि अपन विश्वास ला कैसे लगाए जाए या मुक्त करे जाए। विश्वास उ बल है, जे हमर भीतरी रहिथे, अउ मोला लगथे कि हमन एला तीन तरह ले मुक्त कर सकथन, प्रार्थना द्वारा, बोले के द्वारा अउ काम करे के द्वारा। प्रार्थना के द्वारा, बोले के अउ काम करे के द्वारा। मैं हमेशा परमेश्वर के वचन ला जोर से कहे के महत्व के बारे में बतावत हौं। हमन जे महसूस करथन अउ सोचथन, हमन अगर वो कहना बंद नहीं करबो अउ कहे ल शुरू नहीं करबो, जे परमेश्वर के वचन कहिथे, तो हमन परेशानी म पड़ जाबो। मोला लगथे कि मैं कभू भी कोनो भी तरह के सेमिनार नइ करथों, जेमे से कहूँ भी अउ बड़ जगह ऊपर परमेश्वर के वचन संग मौखिक रूप ले सहमत होथे अउ परमेश्वर के वचन ला जोर से कहे के महत्व के बारे म नइ बतावत हौं। अउ मैं एला बाइबल म बड़ अकन अलग-अलग जगह में साबित कर सकथौं। त विश्वास ला मुक्त करे जाथे, जब मैं कहिथौं कि मैं जिहाँ भी जाथौं, मोला कृपा मिलथे, त ई एक ठन वचन है। अउ यदि मैं एला कहिथौं, त ई मोर दिमाग ला फेर से नवा बनाए म मोर मदद करथे ताकि मैं परमेश्वर ऊपर भरोसा कर सकंव। जब मैं परमेश्वर बर घर ले बाहिर निकलथंव, त मैं अपन विश्वास ला मुक्त करथंव, ताकि मैं जिहां कहूं भी जाऊं, ओमे मोला समर्थन मिले अउ मोर जीवन में विशेष बात पूरा हो जाए। फिर मैं दूसर दिन कोनो दूसर संग रहेंव, ओला पार्किंग बर जगह नइ मिलिस, जे चाहत रहिस, अउ तब ओह अइसे कहिस, एकर से ई पता चलथे, इही मोर नसीब हे। मैं सोचेंव, मैं आशा करथंव, जे मोर संग बड़ समय ले हे, जेकर से आपके मनोभाव बदल जाथे, काबर कि आप ला पता हे, इही मनोभाव दुनिया के हे। फिर वास्तव में हमन अपन विश्वास ला परमेश्वर बर मुक्त कर सकथन, ताकि ऊ हमर ऊपर कृपा दृष्टि करय अउ हमन ऊ चीज मन ला करेन, जे हमर मुंह ला आश्चर्य ले भर दे। छोटे चीज अउ बड़े चीज, अउ मैं आप ला ईमानदारी ले कहिथंव, फिर कभो-कभो मैं घलोक छोट-छोट चीज मन ला लेके रोमांचित हो जाथंव। आप में से कतेक झन ला पसंद हे अपन रोजमर्रा के जीवन में परमेश्वर ला अपन संग देखना अउ चीज मन ला पूरा होत होए देखना, जैसे परमेश्वर कहिथे कि मैं इहाँ हंव, मैं इहाँ हंव। अउ ईमानदारी ले जब मैं सोचथंव, सबो बरस, सबो बरस, बरस के बारे में जब मैं चर्च जात रहेंव, परमेश्वर ला मया करत रहेंव, अउ उद्धार बर परमेश्वर ऊपर भरोसा करे के बारे में सुनत रहेंव, अउ यकीनन मोर उद्धार हो गे हे, अउ मर जाते स्वर्ग में होतेंव, फिर मोला सच में विश्वास के बारे में कुछ भी पता नहीं रहिस। मोर मतलब, मोला उद्धार बर विश्वास के बारे में पता रहिस, पर विश्वास ला मैं महसूस नहीं करत रहेंव। वरदान के बारे में पता नहीं रहिस, जेला परमेश्वर ह हमन ला दे हे, जे हमर जीवन में चंगाई ला सकथे, अउ हमन ला आत्मग्लानि अउ दोष भावना ले मुक्त कर सकथे, अउ हमन ला महान चीज करे बर ओ सक्षम कर सकथे। भाई, मैं आप ला उत्साहित करत हंव, कभी भी आलसी झन बनव अउ विश्वास के अद्भुत वरदान ला आप मन निष्क्रिय लबारी बने देव। जब आप खड़ा होके अपन आप ला उत्साहित करे बर कोनो भावना का इंतजार करत हो, ताकि आप विश्वास ले ओ काम कर सको, जे आप ला करे ल चाही। अउ यदि हमन इही विश्वास ले करत रहेन, तो सुरता रखो, सामान्य रूप ले एकर मतलब हे कि हमन ह उ समय उ काम मन के परिणाम ला बिना महसूस करे अउ बिना देखे करे रहेंव। बाइबल कहिथे कि जब ते प्रार्थना करव, त विश्वास करव कि ते ह एला पा ले हव। ई अइसे नइ कहिथे कि ई आप ला अभी मिल गे हे। फेर ई कहिथे कि जब ते प्रार्थना करव, त विश्वास करव कि ते ह एला पा ले हस अउ ई तोला मिल जाही। प्रार्थना करव अउ अपन विश्वास ला मुक्त करे के बीच म का होथे बताओ कि ई आप ला मिल गे हे। बड़ अकन धीरज अउ शैतान डहार ले बड़ अकन लबारी। हमन ई सबो के बारे म बात करबो। मैं खाली सबो झन ला ऊपर-ऊपर ले कहिथंव, जेकर संग हमन ई हफ्ता के अंत म निपटे वाले हवन, तेकर सेती यदि अपन विश्वास ला नइ लगाहू, त आप ला एकर से कोनो फायदा नइ होही। आप अपन विश्वास प्रार्थना के द्वारा, बोले के अउ कहे के द्वारा आप मुक्त करथो। मतलब, आप सबो दिन अपन विश्वास ला मुक्त कर सकथो, खाली सीखे के द्वारा। परमेश्वर के वचन ला जोर से कही जाओ अउ सुबह उठ के अइसे कहो कि परमेश्वर मोर से मया करथे, मैं मसीह में परमेश्वर के सत्यनिष्ठा हूँ। आज के दिन महान होही। आज मोर संग कुछ न कुछ बने होए वाले हे। आज मोर द्वारा कुछ तो बने होए वाले हे। ई प्रार्थना के अलग एक ठन तरीका हे। मोला सुरता हे, देव एक घांव मोर से कहत रिहिस कि परमेश्वर अलग-अलग लोग मन संग अलग-अलग व्यवहार करथे। फिर मोला सुरता हे, देव एक घांव कहत रिहिस, विश्वास प्रार्थना हे। मैं जानत रहेंव एकर मतलब, जैसे कि खाली साधारण से मैं आप ऊपर भरोसा करथंव, ये प्रार्थना हे। फिर अक्सर हमन प्रार्थना ला अग्नि परीक्षा बना देथन अउ एला जटिल कर देथन अउ एला ई हद तक कठिन बना देथन, जिहां हमन एला एक ठन कर्तव्य के रूप में करे लगथन। फिर हमन नइ जानथन प्रार्थना शक्तिशाली हे, चीज मन ला बदल देथे। फिर हमन ला विश्वास म प्रार्थना करना हे। अब मोला यकीन हे, हमन सब में शायद बड़ अकन डर रहिथे, छोट अउ बड़ा डर। अगर ये बड़े डर हे, त आप ला पता लग जाही, मौजूद हे। फिर शायद हमन सब में बड़ अकन छोट-छोट डर रहिथे, जेकर हमन आदी हो चुके होथन, अउ यदि एला दिल ले धारण करे होए हवन, जेकर बारे में हमन शायद जानत घलोक नइ हवन कि ई हमर म मौजूद हे। आप ला एकर बारे में का लगथे कि मैं ओ करहूं? अउ फिर डरावना विचार आ जाथे। कई बार हमन सोचथन कि हाँ, हाँ, मैं ओ जरूर करहूं, अउ फिर फेर डर्रा जाथे, डर्रा जाथे, अउ हमन बस रह जाथन अइसे। हमन अइसे कहना बंद घलोक नइं करथन, "परमेसर चाहत हे मैं ये करंव," काबर कि जब बाइबल कहिथे कि डराव झन, त अइसे नइं हे कि डर ला महसूस झन करव। एकर मतलब हे कि जब आप डर ला महसूस करव, त एला आप ला रोके झन देवव। साहस यानी डर के गैर मौजूदगी नो हे भई, ई डर के स्थिति में घलोक आगू बढ़त रहिना होथे। तो हमन ला सीखना हे कि कइसे, यदि मैं कुछु करे जावत हौं, कोनो डर के विचार आए, तो मोला ई सोचना जरूरी हे कि मैं काकर बारे में सोचत हौं, अउ ई जानना कि शायद शैतान कोशिश करथे मोला ओ करे से रोके बर, जे परमेश्वर मोर से करवाए ल चाहत हे, अउ तब मैं तुरंत संबोधित करके ई कह सकथौं कि मैं डर में नइं जीहूं, मैं डर में नइं जिए वाले हौं। इही जोर से कहे के सही समय हे, मैं डर में नइं जीहूं, काबर कि परमेश्वर मोर संग हे, अउ आगू बढ़त जावव, बस आगू बढ़त जावव। मैं आपसे कहथौं कि मैं शैतान ऊपर नाराज हौं, काबर कि ओ डर के द्वारा लोग मन के लक्ष्य ला चुरावत हे, अउ मैं नइं चाहत हौं कि आप शैतान ला अपन लक्ष्य ला चुराए देवव। भई, मैं चाहत हौं आप वचन के देश ऊपर अपन अधिकार जमावव, ताकि खाली जाके एकर बारे में सुनव अउ एकर बारे में बात करो, एकर बारे में प्रार्थना घलोक करो भई। फिर परमेश्वर आप ला जरूर एकर जवाब दिही अउ आपके संग रही, आप जीवन के आनंद उठा सकथो एकर बाद, अउ अपन जीवन में परमेश्वर के महिमा बर उ सब करो जे आप कर सकथो। फिर डर आप ला हर बखत रोकत रही। ई दैनिक घलोक हो सकथे। यदि हमन जान जाएन कि यदि हमन उ सबो के गट्ठा बना लेन, उ सबो चीज के जे शैतान ह डर के द्वारा इहाँ बइठे सबो लोग के जीवन में से एक संग चुराए हे, त हमन सब अपन आप ऊपर पूरा तरह ले नाराज हो जाबो, काबर कि हमन ह दुश्मन ला अइसे करे बर दे हवन। खाली एकेच रुख हे जेला मसीही लोग मन डर के प्रति रख सकथे, अउ जे परमेश्वर ला स्वीकार हे, अउ ई बड़ आसान हे, बड़ आसान हे, अउ परमेश्वर ला स्वीकार हे, बड़ आसान हे। मैं डरहूं नइं, मैं नइं डरहूं, नइं डरहूं। एक घांव फेर, जेकर मतलब ई नइं हे कि आप डर ला महसूस झन करो। यदि आप समझ जाहू कि काकर बारे में गोठियावत हौं, तो आगू घांव डर ला महसूस करहू, तो आप ला लगही, एकर से मोला कोनो फरक नइं पड़ही। वास्तव में मैं सच म इहाँ विश्वास के कदम उठाए जावत हौं अउ कुछु कहे जावत हौं, अउ डर जाए बर आप प्रार्थना घलोक कर सकथो। मैं सोचथों कि जब आप प्रार्थना करहू, त लगथे कि आप ला प्रार्थना करे ल चाही कि जब ई सामने आए, त सामना करव। परमेश्वर आप ला निर्भकता देही। आप ला पता हे, शैतान हमन ला आगू बढ़े से रोके बर हमेशा कोशिश करही, हमेशा। 1 कुरिन्थियों 16:9 में पौलुस का कहिथे कि काबर कि मोर बर एक ठन बड़े उपयोगी द्वार खुले, विरोधी बड़ अकन हे, नवा स्तर, नवा शैतान। ये अइसे काम करथे, हमन उन्नति बर प्रार्थना करथन अउ हमन भूल जाथन कि हमन ला उन्नति संग अउ भी बहुत कुछ मिले वाले हे। मोर बर एक ठन बड़े दरवाजा खुले हे अउ मोर विरोधी बड़ अकन हे, त परमेश्वर ले कुछ अइसे चीज झन मांगव, जेकर कीमत चुकाए बर आप तैयार नइं हवव। कभो-कभो परमेश्वर ले हमन कुछ चीज मांगथन अउ हमन ला दे के परमेश्वर कोशिश करथे, फेर हमन जइसे पता नहीं का होवत हे, शैतान आप ला डराए के कोशिश करथे। तेकर सेती आप ला कहना हे, मैं नइं डरहूं। शैतान जब तक अपन दिल म जानथो, आप उही करथो, जेला करे बर परमेश्वर आपके अगुवाई करथे, या ओह आप ला अइसे करे बर कहे हे, या अइसे कुछु जे परमेश्वर के वचन म हे, त आप ला हमेशा आगू बढ़त रहना हे। डर यानी उड़ान भरे से पाछू जाना। अउ डर बड़ तरह के होथे, मतलब मैं ह सबो झन ले एक घांव शब्दकोश में देखेंव, एनसाइक्लोपीडिया में देखेंव, अउ ई एकर डर, अउ ओकर डर, ये डर, वो डर, बहुत सारे डर देखेंव भई मैं, बहुत डर। अउ मैं आप संग खुद ला घलोक प्रचार करहूं, काबर कि मोला नइं लगथे कि मैं सच में एक ठन डरे होए महिला हंव। फेर मैं जानथंव कुछु छोट-छोट डर हे, जे शायद मोर जीवन में आ गे हे, अउ मैं एला नइं चाहत हंव, काबर कि मोला नइं लगथे परमेश्वर चाहत हे हमर में कोनो भी तरह के डर रहे। यकीनन वो चाहत हे हमन निर्भीक, साहसी, आत्मविश्वासी अउ विश्वास ले भरे होए होन। निर्भीक, साहसी, आत्मविश्वासी अउ विश्वास ले भरे होए। वो चाहत हे हमन मुड़ी उठा के चलेन, ना कि मुड़ी ला झुका के चलेन। वो चाहत हे हमन कोनो उद्देश्य ले चलेन, ना कि चाहत हे हमर हाथ नीचू। वो चाहत हे हमन चौकन्ना रहेन, नहीं चाहत हे हमन डर के वजह ले एकदम निष्क्रिय रहेन, चाहत हे हमन सक्रिय रहेन, शैतान ला हर दिन पागल करत रहेन, "मैं नहीं डरहूं, मैं नहीं डरहूं, नहीं डरहूं।" जब परमेश्वर मोर संग है, तो कौन मोर विरुद्ध खड़ा हो सकथे? जब परमेश्वर मोर डहार है, तो मैं कोनो से काबर डरंव भाई? काबर डरंव? परमेश्वर मोर डहार है, मैं कोनो से काबर डरंव? हालेलुया। फिर जॉयस, मोला नहीं पता का होही। कौन ला पता है? मोला घलोक नहीं है। यदि आप ला लगथे आप ला पता है, तब भी नहीं पता। बिल्कुल नहीं पता। परमेश्वर मोर से कहे रहिस, "हव, ठीक है, शायद कही जे होए वाले, फिर मैं शर्त लगात हूँ, ओह नहीं बताए होही कि कब होही।" तेकर सेती दूसर के जैसे आपके घलोक परीक्षा होही। ओ, तेहा ई कर ले ओ भाई, पर वो आप ला ऐसे नहीं कहे रहिस, ऐसे कभू नहीं होही। हमन सच म अपन जीवन में कतेक डर ला आए देथव। हे ददा, मैं ए बखत यीशु के नाम में प्रार्थना करथों कि कोनो भी तरह के डर, जेला हमन अपन जीवन में अनुमति देवत हौं, आलस के द्वारा या तेकर सेती, काबर कि एला हमन बड़ समय ले अपनाए हन, फेर एकर बारे में जान घलोक नहीं पाएन, मैं प्रार्थना करथों, आप एला हमर ऊपर प्रकट करो, एक-एक करके एकर सामना करबो अउ डर के विरुद्ध खड़ा होबो, जब तक एकर कष्ट ले पूरा डहार ले मुक्त नहीं हो जान। यीशु के नाव म, आमीन। एक तरह ले मरकुस 11 हमर मूल वचन होही हफ्ता। मैं आप मन ला आश्वासन देल चाहत हूँ कि जब आप ई जगह ले जाहू, त आपके दिल के चारों डहार घंटी बजत होही भई। मरकुस 11, ये हफ्तांत में एक संग होना बड़ मजा के बात न है का, हाँ? अउ यीशु ह ओला उत्तर दिस, "परमेश्वर जैसे विश्वास रखव, मोला ये पसंद है।" अब हमन आगू पढ़ेल जारी कर सकथन। मैं तोर से सच कहिथों कि जे कोनो ई पहाड़ ले कहे कि ते उखड़ जा अउ समुद्र में जा गिर अउ अपन मन म संदेह नइं करय, हमन काली रात एकर बारे म बात करबो, फेर विश्वास करय कि जे कुछु ते प्रार्थना म मांगव, त विश्वास कर लेवव कि तोला मिल गे हवय अउ ऊ तोर हो जाही। अउ ते ओला पा लूहू। लिखे हे, विश्वास करो कि जे कुछु ते प्रार्थना म मांगव, त विश्वास कर लेवव कि तोला मिल गे हवय अउ ऊ तोर हो जाही। अउ शायद मैं घलोक एला बने परिणाम में डाल सकंव। बस इहेंचे रुक जाओ भई। अउ जब कभो ते खड़ा होके प्रार्थना करथव, त यदि तोर मन म कोनो दूसर से कुछ विरोध, यदि आपके मन म कोनो बर कुछ है, त माफ करव, ओला छोड़ देवव, तेकर सेती कि तोर स्वर्गीय ददा घलोक तोर अपराध माफ करय अउ ओला जाय देवय। वाह, वाह, का बात है। 26 घलोक पढ़ लेथव फेर। मैं आपसे कहथों कि बाइबल में यदि, मगर, किंतु, परंतु नो है, जेला हमन दुनिया में सबो भिन्नता लाए बर। फेर यदि ते माफ नहीं करहू, त तोर ददा जे स्वर्ग में है, तोर असफलता ला माफ नहीं करही। एमे कोनो रहस्य के बात नो है भई, एमे समझ में नहीं आए के कोई बात नहीं है। फेर एमे प्रकाशन के घलोक जरूरत नो है। यदि आप कोनो इंसान ऊपर कोनो कारण ले गुस्सा हव, हो सकथे ओहा आप ला दुख पहुंचाए रहिस, कुछ बुरा करे रहिस, चाहे जे भी होए, फेर आप कहू कि जॉयस, आप ला नहीं पता मोर संग का का होए रहिस, आप ला पता है? काबर कि आप नहीं चाहत हो कि ऊ आपके विश्वास काम ना करय। कोनो भावना म अटके के कारण अउ कोनो इंसान पर गुस्सा होए के कारण, जेला शायद घलोक नहीं पता कि आप नाराज हो अउ ऊ बने से अपन समय बितावत हे। कुछ झन ओकर से भी नाराज हे, जेमन मर गे हे। अब ये कइसे मूर्खता है? निश्चित रूप ले मदद नइ करही। परमेश्वर ऊपर लगातार विश्वास बनाए रखव। का बात है भाई? जब तक ये अनपेक्षित परेशानी ना आ जाए, शायद बड़-बड़े विश्वास रखव, जब तक कि आप ला लंबा समय तक इंतजार नइ करे ल पड़े, जेला करे बर आप ला परमेश्वर के जरूरत पड़े। विश्वास बनाए रखव जब तक कि जीवन बने ना हो जाए। विश्वास बनाए रखव जब तक कि दुश्मन आपसे ज्यादा आशीषित नजर आए। विश्वास के बारे म डेव जे कहिथे, वो मोला बने लगथे। वो कहिथे, आपके विश्वास के अंत खाली अउ खाली तभी होए चाही, जब आप ला वो मिल जाए, जेकर बर आप विश्वास करत रहेव। जब आप ला वो मिल जाए, जेकर बर आप विश्वास करत रहेव। आमीन। यदि मैं परमेश्वर ऊपर विश्वास करथंव एक ठन कार बर, जे मोला चाहे रिहिस, अउ मोला ओ कार मिल जाथे, त अब ओला ओकर बर अउ विश्वास के जरूरत नो हे। अब मैं अपन विश्वास कोनो अउ चीज ला पाए बर लगा सकथों। फेर जब तक ये वास्तविक रूप में नहीं मिल जाथे, तो खाली एकेच चीज मोला विश्वास करे से दूर रख सकथे, अउ बड़ लंबा इंतजार करना अउ बड़ अकन मुश्किल ला झेलना या फेर शैतान के लबारी, फेर खाली एकेच चीज मोला रोक सकथे, अउ है मोला उ चीज मिल जाना। अउ यदि हमन कोनो चीज बर परमेश्वर पर विश्वास करत हैं, त मर भी जाएन, त हमन ला वास्तव में कभू नहीं मिलही। हाँ? मोला रोमांचक नहीं लगथे। देखो, इहाँ एक बात है, मोर डहार देखो, वास्तव में कुछ पाना नो है, जे हमन चाहत हन, ओ जे आप ला खुश रखथे। ये पूरा डहार ले विश्वास के मनोदृष्टि है कि हमन परमेश्वर म जियन अउ परमेश्वर म विश्वास रखे से हमन ला आनंद अउ शांति मिलथे। रोमियो 15:13 कहिथे, "विश्वास करे म सबो प्रकार के आनंद अउ शांति ले परिपूर्ण करे।" ये ऐसे नहीं कहिथे कि आनंद अउ शांति, आप जे चाहत हो, सबो चीज ला पाए से नहीं मिलथे, तो आप फिर भी खुश रह सकते हो, यदि आपके दिल विश्वास ले भरे होए। और जब आपके मन में ऐसे विश्वास होए, जैसे कि उ चीज पहिली ले आप करा है, फिर जब हमन इंतजार करथन, तो खुद ला दुखी कर लेथन, शंका, अविश्वास अउ इंतजार कर सकथन, या फिर आप विश्वास भरे दिल ले इंतजार कर सकथो कि परमेश्वर, मैं विश्वास करथो कि आप ई बखत काम करत हो, अउ आप इंसान नो हव जे लबारी बोलथे, अउ यकीनन आप देरी नहीं कर सकथो। अउ मैं यकीन करथो, यदि ई चीज मोर करा होए चाही, त आप मोला उ देवाहू, अब एला कोनो नहीं रोक सकथे। सच्चाई ई है, सुनो, मतलब, यदि आप विश्वास में प्रार्थना करे हो, इंतजार करे बर तैयार हो, उही चीज पाय ल चाहत हो, जो परमेश्वर चाहत हे, त एमे चिंता करे के का बात है? काबर कि ओला कोनो नहीं रोक सकथे भाई, कोनो नहीं, कोनो नहीं, कोनो शैतान नहीं, कोनो नहीं, कोनो नहीं। 1 यूहन्ना 4:18 हमन ला बताथे कि सिद्ध मया भय ला दूर करथे। विश्वास कर सकथव कि परमेश्वर आपसे संपूर्ण रीति ले मया करथे, उ हमन सबो से मया करथे अउ उ हमर डहार ले सबो कुछु करथे, भले ही ई अइसे नजर ना आए। अउ मैं चाहत हूँ कि आप एला सुरता रखव, शायद आज आपके परिस्थिति बने नजर ना आए, तब भी परमेश्वर आपसे मया करथे। ओकर करा आप बर एक ठन बने योजना है अउ योजना पूरा हो सकथे। फेर ओला आपके जरूरत है ओकर संग सहमति में आए बर अउ सहमत होए बर। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।